ओं नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद्भागवत सप्तम स्कंध द्वितीय अध्याय। नारद उवाच कहन्ति ब्रह्मांक नंदन राजन सावधाने शुण असुर कूले जात होई जय विजय बेनि भाई हिरण्य हिरणाक्ष वीर तपे तोषिले वेदवर हिरण्यकशिपु असुर बळे होइला राजेश्वर कष्ट पाइले भयंकर त्रासे कंपिले सुर नर तार अनुज हिरणाक्ष गदा संग्रामे अति दक्ष देव मनुष्य तार तुले गदा युद्धरे हारी गले एबे नीलोक जिणी बळे विजय कला से पाताळे वरुण पुरे जाई मिली प्रचंड गदा करे तोली बोइला युद्ध मोते दियो नोहिले पाताळे न थाओ मोर ए पाताल भुवन एमंते गला केते दिन। हरि हरि बोला। यज्ञ बराह रूप धरी दंताग्रे धरणी उद्धारी से हरि थिले तार पुरे तिनि भुवन उपकारे असुर देखी दामोदर गदा प्रहारे कले चूर हिरण्यकशिपुता शुणी कोपे कंपिला सेहि क्षणी अधर दंतरे कामोड़ी हाहा सबदे शिर ताड़ी भ्रातृनिधन जे विकले चाहिला आकाश मंडले सधुम दिशई आकाश जेणु होइछि महारोष कराळ वक्रे ऊर्ध्व दृष्टि ललाटे टेकिण भ्रुकुटी तोळी त्रिशूल सभा मध्ये बोलई भातृ शोक बादे भोभो दानव दैत्यगण कहई सावधाने शुण द्युमूर्ध त्रिनेत्र संबर भोसत बाहु हय शिर नमुचि हे पाक इल्वल हे विप्रचित्त शुण बोल पुलो मासकु निसहिते ए मोर सभा मध्ये जेते मोहर बोल एबे कर ए शोक सागर उद्धर मोर बैरी देवलोके मनुष्य मध्ये छन्ति थोके हरिंकु भजन्ति जे नित्ये एबे विचारी मोर चित्ते हरिर पथ आश्रे कले मोर भाई की संहारिले से हरि मोहर बैरी अति निर्दय अहंकारी मायारे नाना रूप धरे भक्त संगे से विहरे बालक प्राय तार गति एणु अस्थिर मोर मति एशूल मारी ता शरीरे तर्पण करी विरुधि रे मो भ्रातृ पितृ कार्य अर्थे कहिली तुम्भर ग्रते से कूट दुष्ट दुराचार तार विश्वासी बेगे मार से मले मरिबे सकले वृक्ष काटिले जेने डाले जावत नमरई हरि तावत भ्रम वसुंधरी। हरि हरि बोला। ब्रह्म क्षत्रिय वैश्य जेते विष्णु भजन्ति अविरते तपस्वी जन बेगे मार यज्ञरु अग्निनाश कर त्रिसंध्या भक्त ज्ञानी जेते
ତାହାଙ୍କୁ ମାର ଅବିରତେ। ଏ ଧର୍ମ କ୍ରିୟା ମୂଳେ ହରି, ସେଥାଇ ତାର ହୃଦେ ପୁରୀ। ଋଷି ଦେବତା ପିତୃଗଣେ, ଯେଥାନ୍ତି ଧର୍ମ ପରାୟଣେ। ଗୁରୁ ବ୍ରାହ୍ମଣେ ଯଜ୍ଞ ଜହିଁ, ବେଦ ପଠନେ ମନ୍ତ୍ର ଧ୍ୟାଇ। ଆଶ୍ରମ କ୍ରିୟା ଜହିଁ ଥିବ, ବେଗେ ବିନାଶୀ ଅଗ୍ନିଦେବ। ଏମନ୍ତେ ରାଜା ଆଜ୍ଞା ପାଇ, ଅସୁରେ ଗଲେ ସଜ ହୋଇ। ସ୍ୱଭାବେ ଅସୁର ନିର୍ଦୟ, ପ୍ରାଣୀ ମରଣେ ବଡ଼ ପ୍ରିୟ। ତକ୍ଷଣେ ପଶି ଗ୍ରାମପୁରେ, ଗିରିବନସ୍ତ କ୍ଷେତ୍ର ଦ୍ୱାରେ। ଋଷି ଆଶ୍ରମେ ତପୋବନେ, ମେରୁ ପର୍ବତ ନାନା ସ୍ଥାନେ। ଗୁରୁ ବ୍ରାହ୍ମଣ ଯଜ୍ଞ ସ୍ଥାନ, ଅନଳେ ଦହିଲେ ତକ୍ଷଣ। ଖନିତ୍ର ଘେନି ମହାସୁର, ଭେଦିଲେ ପ୍ରକାର ଗୋପୁର। ଅସୁର ବଳ ବେଗେ ବ୍ୟାପୀ, ଛେଦି ପକାଇଲେ ବିଟପି। ଜୀବିତ ବୃକ୍ଷ ଯେତେ ଥିଲେ, ପରଶୁ ହସ୍ତେ ତା ଛେଦିଲେ। ଏମନ୍ତ ଦ୍ୱାଦଶ ବରଷେ, ଧର୍ମ ନାସିଲେ ମହାରୋଷେ। ନିରତେ ପ୍ରାଣୀ ନାଶ କଲେ, ଦେବେ ଆକାଶୁ ପଳାଇଲେ। ଲୁଚିଲେ ବନଗିରି ତୃଣେ, ଘୋର କାନନେ ସୁରଗଣେ। ଭ୍ରାତୃ ମରଣେ କୋପ କଲା, ଏମନ୍ତେ ପ୍ରାଣୀ ନାଶ କଲା। ଭ୍ରାତୃର ପ୍ରେତ କାର୍ଯ୍ୟ କଲା, ଅନେକ ଜଳ ଅନ୍ନ ଦେଲା। ତର୍ପଣ ଶ୍ରାଦ୍ଧ କର୍ମ ସାରି, ଭ୍ରାତୃ ପୁତ୍ରକୁ କୋଳେ ଧରି। ତକ୍ଷଣେ ଅନ୍ତପୁରେ ଯାଇ, ସୁହୃଦ ଅସୁରଙ୍କୁ ରାଇ। ଶକୁନି ସମ୍ବର ଧୃଷ୍ଟିକ, ଭୂତ ସନ୍ତାପନ ଯେ ବୃକ। କାଳନାଭ ମହାନାଭଙ୍କୁ, ହରିଶ୍ମଶ୍ରୁ ଉତ୍କଚକୁ। ନିଜର ନିକଟେ ବସାଇ, ଅନୁଜ ପତ୍ନୀଙ୍କୁ ଅନାଇ। ତାହାର ନାମ ଅଟେ ଭାନୁ, ସ୍ୱାମୀ ମରଣେ କ୍ରୋଧ ମନୁ। ମାତାର ସଙ୍ଗେ ତାକୁ ଆଣି, ବସାଇ କହେ ମଞ୍ଜୁବାଣୀ। ହରି ହରି ବୋଲ। ହିରଣ୍ୟକଶିପୁ ଉବାଚ, ହେ ମାତ ଭ୍ରାତୃବଧୂଗଣ, ଶୋକ କରିବା ଅକାରଣ। ମୃତ ପ୍ରାଣୀଙ୍କୁ ନ ସୁମରି, ଏ ଜୀବ ନୁହଁ କାହାରି। ବୀର ମରଣ ରିପୁ ମୁଖେ, ଲଭେ ଅକ୍ଷୟ ସ୍ୱର୍ଗ ସୁଖେ। ତାର ମରଣେ ଚିନ୍ତା ନାହିଁ, ସ୍ୱର୍ଗେ ବସିଲା ମୋର ଭାଇ। ପଥେ ପଥୁକି ଜନ ପ୍ରାୟେ, ଏ ଭବେ କିଛି ସ୍ଥିର ନୁହେଁ। ପୂର୍ବ ଜନ୍ମର କର୍ମ ଫଳେ, ପ୍ରାଣୀଏ ମିଳନ୍ତି ସଂସାରେ। ତୃଷାର୍ଥ ତୃଷା ନିବାରଣେ, ଯେହ୍ନେ ମିଳନ୍ତି ଜଳ ସ୍ଥାନେ। ପୁଣି ଚଳନ୍ତି ଶ୍ରମ ସାରି, ସେ ଜଳ ନୁହଁ କାହାରି। ଆତ୍ମା କେବେ ନାଶ ନୁହେଁ, ପ୍ରବେଶ କରେ ଯହୁଁ ଦେହେ। ଅବ୍ୟୟ ଶୁଦ୍ଧ ସର୍ବଗାମୀ, ସର୍ବଜ୍ଞ ସର୍ବଦେହେ ଭ୍ରମୀ। ସେ ଆତ୍ମା ଦେହରୁ ଚଳିଲେ, ଦେହ ବିନାଶ ଲଭେ ଭଲେ। ଚଞ୍ଚଳ ଜଳେ ବୃକ୍ଷ ଛାଇ, ଚଳିଲା ପ୍ରାୟ କଦିଶଇ। ସେ ଯେହ୍ନେ ଉଦକେ ନ ମିଶେ, ଆତ୍ମା ଶରୀରେ ପରକାଶେ। ବାଳକେ କ୍ରୀଡ଼ାରେ ଘୂର୍ଣ୍ଣନ୍ତି, ଭ୍ରମୀଣ ମହିରେ ପଡ଼ନ୍ତି। ଚାହାନ୍ତେ ଭ୍ରମଇ ସଂସାର, ଏମନ୍ତ ମାୟା କ୍ରୀଡ଼ା ଘର। ଏଣୁ ଏ ଭ୍ରମ ଗୁଣ ଦୋଷେ,
মন নর হই বিশ্বাসে এ আত্মা হই দেহবন্ত দেহ অভিন্ন মনে নিত্য অর্জিলা কর্ম ফল বଳେ প্রাণী ভ্রমন্তি মহি তଳେ সংসার সংযোগ বিযোগে শোকহর সবে নিমার্গে এ অর্থে ইতিহাস কহি শুণ জননী মন দেই ପୂର୍ବେ ପୁତ୍ରଙ୍କ ବଧୂ ତୁଲେ ଯେବା ସମ୍ପଦ ମହି ତଳେ ଶୁଣ ଜନନୀ ମନ ତୋଷେ ଯେ କଥା ଅଛି ନର ଅଂଶେ ସୁଯଜ୍ଞ ନାମେ ରାଜା ଥିଲା ଶତ୍ରୁ ସଂଗ୍ରାମେ ପ୍ରାଣ ଦେଲା ତାହା ଶୁଣିଣ ପୁରଜନେ ମିଳିଲେ ମୃତ ପିଣ୍ଡ ସ୍ଥାନେ ଦେଖିଲେ ରାଜାର ଶରୀର ରୁଧିର ଧୂଳିରେ ଧୂସର ରତ୍ନ କବଚ ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ ବିଭ୍ରମ ଅଳଙ୍କାର ପିଣ୍ଡ ତା ବକ୍ଷସ୍ଥଳ ସରେ ଛିନ୍ନ ବିନଷ୍ଟ ହୋଇଛି ନୟନ ବିଦୀର୍ଣ୍ଣ କେଶ ତାର ମୁଣ୍ଡେ ବହେ ରୁଧିର ଚାରୁ ତୁଣ୍ଡେ ଅଧର ଦଂଶିତ ବଦନ ହୋଇ ରହିଛି ବିଦ୍ୟମାନ ବାୟୁ ନ ବହେ ନାକ ବାଟେ କର ଆୟୁଧ ଛିନ୍ନ ଅଟେ ଏକାନ୍ତେ ମିଳିଲେ ସମୀପେ କାମିନୀ ଗଣ ଦୁଃଖ ଶୋକେ ଅତି କାତର ହୋଇ ତହିଁ କାନ୍ଦନ୍ତି ରାଜା ମୁଖ ଚାହିଁ ଭୋନାଥ ତୋହର ମରଣେ ସକଳ ତୋର ବନ୍ଧୁ ଗଣେ ଜୀବନ ଥାଉ ଥାଉ ମଲୁ ବିଧି ଅଯୋଗ ଭିଆଇଲୁ ହୃଦରେ ବେନି କର ତାଡ଼ି କାନ୍ଦନ୍ତି ଭୂମି ତଳେ ପଡ଼ି ଚରଣ ପୁଣ ପୁଣ ଧରି କାନ୍ଦନ୍ତି ଉଚ୍ଚ ନାଦ କରି ଚରଣ ସିକ୍ତ ଅଶ୍ରୁ ଜଳେ ଲୋତକ ମିଶ୍ରିତ କଜ୍ଜଳେ କୁଚ କୁଙ୍କୁମ ଅଶ୍ରୁ ଜଳେ ପଡ଼ି ରାଜାର ପାଦ ତଳେ କେଶବସନ ଅସମ୍ଭାଳ ଶୁଭେ ରୋଦନ ମହାଗୋଳ ହେ ହେ ଦୈବ ତୁ ନିର୍ଦୟ ଦୂରେ ଛାଡ଼ିଲୁ ମାୟା ମୋହ ଅଦୃଷ୍ଟ ଅଶ୍ରୁତ କରମ ଭିଆଇ କଲୁ ମତି ଭ୍ରମ ପୂର୍ବେ ଆମ୍ଭଙ୍କୁ ସୁଖ ଦେଲୁ ଏବେ ତୁ ନିଷ୍ଠୁର ହୋଇଲୁ ଶୁଣି ରାଜାର ପାଦ ଧରି ଉଚ୍ଚେ କାନ୍ଦନ୍ତି ତାର ନାରୀ ଆମ୍ଭଙ୍କୁ ତେଜୁ ନାଥ ତୁହି ମୁହୂର୍ତ୍ତେ ତୋ ସଙ୍ଗ ନ ପାଇ କେମନ୍ତେ ଧରିବୁ ଜୀବନ ଦିଶଇ ଦଶ ଦିଗ ଶୂନ୍ୟ ତୋର ଚରଣ ଆମ୍ଭେ ସେବୁ କହ କେବଣ ଦିଗେ ଯିବୁ ଏମନ୍ତେ ପତି ପାଦ ଧରି ଉଚ୍ଚେ କାନ୍ଦନ୍ତି ତାର ନାରୀ ଦହନ ପାଇଁ ନ ଛାଡ଼ନ୍ତି ଦୁଃଖେ ରହିଲେ ଗୋତ୍ର ଜ୍ଞାନ୍ତି ଏମନ୍ତେ ରବି ଅସ୍ତ ଗଲା ଘୋର ତିମିର ପ୍ରକାଶିଲା ଆର୍ତ୍ତରୋଦନ ତାଙ୍କ ଦେଖି ସମନ ଭୁବନ ଉପେକ୍ଷୀ ଶୋକ ନିବାରେ ଇଚ୍ଛା କରି ଯମ ବାଳକ ରୂପ ଧରି ମିଳିଣ ତାଙ୍କ ସନ୍ନିଧାନେ କହଇ କୋମଳ ବଚନେ ଯମବାଚ आहे अद्भुत कथा देख ए सर्व बयसे अधिक बालक प्राय न जानती विमोहे रोदन करती ए प्राण जहु आसीथिला कर्म संगते करी खेला तहीं की गला कर्म अंते जानी न जानू तू के मंते एणु ए कर्ममय देही कर्मु अधिक केही नाही समस्त तुल्य देह बही कर्म सरिले के बारही जहु अइला ता न जाने देह को नित्य प्राय मणे अंते जहीं की प्राण जीव एहा न जाने ब्रह्मा शिव संसार मध्य देह बही सकल मध्य धन्य मोहि
पिता जननी मोर नाही भूलई अरक्षित होई वृक प्रभृति जंतु जेते के भक्षी न पारंती मोते गर्भे जे रक्षा कला मोते एबे से अच्छी मो संगते ईश्वर इच्छारे सर्जई पालई पुणी संहारई ताहार क्रीड़ा ए जगत किबा बालक तात मात जे प्राणी निज पथ छाड़ी नियत कर्म जे बेहुड़ी कर्म करई ताकु रक्षा गुरुंक प्राय देई दीक्षा बालक गृहे थाई जेन्हे कर्म नथिब भोग मने रक्षक थिले हेमरई अति जतने जेबे थाई। हरि हरि बोला। जे बाल विपिने वर्धित स्वभावे होई रक्षित ताहाकु दैव रखई वेद पुराण ଏହା कही एणु प्राणीए कर्म फले जन्म मरण एसयले आत्मा सकल देहे थाई शरीर भिन्न से अटई शरीरे आत्मज्ञान ख्यात मोहवशरु हुए जात जेते बुद्बुद जळु जात माटीरु घट जे संभूत स्वर्णरु कुंडल हुई विनाशे निज त्वल भई मिसई बुद्बुद जलरे घट विलीन मूर्तिकारे कुंडल स्वर्ण त्वकु पाई शेषरे जलादिर होई तेसने काल बसे जात कर्म भोगेण जीव मृत विनष्ट हुई शरीर आत्मा चलई निरंतर अग्नि जेसने काष्टे थाई स्वभावे भिन्न से अटई पवन देह मध्ये थाई देहरु पृथक अटई आकाश सर्वव्यापी होई काहारी संगे लिप्त नोही ए जीव पुरुष ते मंत स्वभावे त्रिगुणातिरिक्त सुजज्ञ राजा एनु हई रोदन कर काहि पाई श्रोतावकता नाही एथे रोदन शुणिब के मंते ए देह मध्ये आत्मा थाई इंद्रिय संगे प्रकाशई से एथु गला अंतरिक्षे देख ए मूर्ति का प्रत्यक्षे ए देह पार्थिव विकार पड़िछि पृथ्वी ऊपर जाहाकू शोक तुम्भे कर से प्राणी ए देहर पर ए पंचभूत इंद्रिगण मन जे एहांक कारण आत्माटी एहांकर संगे प्रकाश उच्च वाचरंगे जे निज तेज प्रकाशई शरीर घेनई छाड़ई जाबत आत्मा देहे थाई अलिंगे लिंग देह बही एथिब कर्मर बंधन एहा न जाने मूर्ख जन एणु ए गतागत पथे क्लेश लभई अविरते ए पुणी मिथ्या कलेवर आदित्य तथ्य प्राय पुर जेमंते स्वप्न मनोरथे भ्रमई इंद्रियंक अर्थे देखई सत्य प्राय ताहा निद्रार अंते हुए माया एहांक नित्यानित्य पथे पंडिते एघेनंती चित्ते कर्म अन्यथा के करिब जहा न जाने ब्रह्मा शिव शुण कहिबा पूर्ववाणी मुझे बालक अछि शुणी लुब्धक पक्षींक मारणे दिने पशिला घोर बने बुलई हस्ते पास नेई पक्षींक काल प्राय होई लता गहळे से पशिला अंतर होई न रहिला आहार जाल तले थोई लुचिला लता तले जाई कुलिंग पक्षी पत्नी मेले बसी जे थिला वृक्ष डाले आहार देखी जाल तले
पशिला कुलिंग चंचले लुब्धक जाल पासे छंदी सेही पत्नी को कला बंदी। पत्नी मरण पक्षी देखी तक्षणे आसन उपेक्षी उच्च वृक्षर डाले बसी निर्घात निश्वास साहसी। हरि हरि बोल। अति विकल दुख मने लोतक बहई नयने कर्म आदरी सती चाही बोलई रवि किय नाई। हाहा दैव तु निर्दय मोर विषय कलु कोह कषण कलु पत्नी हीने ए देह धरिबि केशने। शरीर अर्ध अंग नारी अर्धेक केबा देह धरी बालक अछंती मो बासे कि घेनी जीवी तांको पासे। केमंते पोषिबई मोही ताहांक देहे पक्ष नाही बालके मोर मातृहीने जीवन धरिबे केशने। मातांकु लोड़िबे निरते मुताहा सहिबि केमंते। एमंते वृक्ष डाले थाई बिकले कुलिंग कांदई। पत्नीर देहे देई मन क्षण क्षण के अचेतन। एमंते व्याध वृक्ष तले मिलिला चरण निश्चले। नाराच बिंधी ताकु मारी मुदीण थोइला पंजरी। तहु से निज पुर गला सुण गो नृपति अबला। आत्मार गति तो न जान सुजन बचन न सुण। सत बरस एही ठावे रोदन करुथिब जेबे तेबे कि उठिब शरीर केमंते विचार तुम्भर। हिरण्यकशिपु उवाच बालक बचन एमंते शुणी सकल एक चित्ते। माया छाड़िले ज्ञान पाई उठिले एकु आरे चाही। बोलंती मिथ्या ए संसार अनित्य मनुष्य शरीर। जमए उपदेश देला तक्षणे अंतर्ध्याने गला। तक्षणे ज्ञान्ति गोत्र मेले राजार प्रेत कार्य कले। एणु मो अनुज मरणे शोक करिबि कि कारणे। एमंते माया रे संसार के निज के बा अछि पर। नारद उवाच एमंते शुण पुत्र कथा शोक छाड़िले राजमाता। पुत्र वधूंकु शांत करी तथ्य वचन मने धरी। दीति छाड़िला पुत्र शोक ब्रह्मरे निवेशी विवेक। कहई दास जगन्नाथ सप्तम स्कंधे भागवत। नारद मुनि अनुरागे कहिले धर्मसूत आगे। ए बाणी तत्व ज्ञान सार शुणी संसारु प्राणी तर। भावे ए बाणी तत्व ज्ञान सार भावे शुणी संसारु प्राणी तर। हरि हरि बोल।
इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां सप्तमस्कन्धे नारद युधिष्ठिर संवादे द्वितीयशोकोपनोदने नाम द्वितीयोऽध्यायः।